अब कलयुग है 4,32,000 वर्ष रा। तो कलयुग आयो उण टेम रे मांई, कलयुग रो बासो किण जगह हुयो? जणा कलयुग विचार करियो कि भाई सतयुग हो तो सतयुग री मान मर्यादा बहुत ही, और आम आदमी सतयुग ने याद करे, और सतयुग रो पोरो लागतो जिण जगह सतोकार होतो। बींके बाद में त्रेता युग लागो, तो त्रेता युग की बहुत बढ़िया अच्छी मान मर्यादा हुई। त्रेता युग में रामावतार हुया। और बाद रे मांई दवा युग लागो, तो दवा युग में कृष्ण भगवान अवतार लिया और गौ माता ने, देवता ने सुख देने के लिए भगवान परमात्मा ने अवतार लेणो पड़ियो। और कलयुग है वो एक 4,32,000 वर्ष रो है। तो कलयुग मन में विचार करियो कि भाई सतयुग, त्रेता और दवा, तीनां री मान मर्यादा संसार में बड़ी भारी रेवी। और आपणो अठे मान सम्मान किस प्रकार रेवे, जण कलयुग के करियो। पहले पोत पिछाण, दुनिया री पिछाणने वास्ते और आपरी मान मर्यादा वास्ते कलयुग एक रस्ते रस्ते चाले और हमें वो चार साधु आवे। कलयुग प्रथम रे मांई सोना रो थंबो बण के रस्ता के ऊपर खड़ो हुयो। सोनो पळपळाट करे और अड़ने वे चारों ही रस्ते रस्ते साधु चाले। संत महात्मा चारों ही रस्ते बेवे और अड़ने वो सोना रो थंबो बणियोड़ो और एक मीट भी थंबा के ऊपर पड़ गई। मन में विचार करियो वो सोनो पळपळाट करे और तीनों संतां रे आगे बात करी। देन बोलियो कि भाई, ओ एक रस्ता रे ऊपर है, अर सोनो पळके ज्यूं के पळके? तो तीनों ही वे तो भगवान रा भगत था, परमात्मा री माला फेरणिया, और बेरे कोई सोना चांदी हूं कीं करणो नी। बे देन बोलियो, भाई, आपां भगवान रा भगत हां, अर आपां ने कोई हूं कुछ लेणा नहीं है, आपां ने सिर्फ एक राम जी रो नाम लेणो है और भगवान री माला फेरणी है, और दूजा कोई होना चांदी हूं कीं करणो नहीं है। अब जको सोने मतलब थंब देखियो सोना को, बींगे मांई थोड़ो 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 कलयुग रो प्रवेश हुयो। और वो तीन आगे बात करी, भाई देखो, देखण में कीं नी लागे, और रस्ते रस्ते चालां और बी रस्ता माथे देखो तो खरी, ध्यान तो करो, के चीज है। अब वो एक देख तो तीनों ही बे देखण ढूका सामी थंबा में और सोनो पळपळाट करे। अब उण टेम रे में चारों ही साधु भी थंबा के खने गया। चारों महात्मा खने जावता पाण थंबा रे हाथ लगायो, हाथ लगावता पाण चारां रे में कलयुग बड़ गयो। कलयुग रा पोरा और कलयुग रो एक पसारो ही अलग। अब चारां ने वो लालच लागो। चारों महात्मा विचार करियो कि भाई आपां यूं करां, इन थंबा ने बाहर काढां और 1/4 हिस्सा करां और आपणे वो सोनो नी ठेको हुए नहीं। तो ठेठ ताईं बेटा पोता आपणो परिवार बसावां, मेरे हात पीढ़ी में धन नी निटे। चारों लालच में आयगा। क्यों सोनो चांदी है, वो एक लालच है, पैसो टको वो भी लालच है। अब चारों ही मतलब अंत लोभ, लोभ रे मांई वे और बी थंबे ने खोदणो चालू कर दियो। अभी थंबे की खुदाई करे तो वो कलयुग कांई करे, ऑटोमेटिक जमीन के मांई थंबो ऑटोमेटिक बणे और वो थंबा रो अंत पार नी आवे। अब चारों ही दुख देख देख दिन की 12 बज गई, परेशान होगा। चारों ही महात्मा विचार करियो कि भाई अब थंबो है लास्ट तो रे, तो थंबो अब बाहर निकलण आलो है। आपां यूं करां, भूख लागोड़ी है, दो आदमी जाओ बाजार मूं भोजन बणा लाओ। और दो जणा म्हे खोदाई करां, बंट चार कर लेवां, पण भूखा हूं धंधो वे कोनी। अब दो जणा बाजार के मांय गया, बैता बैता रास्ता में बात करे। एक देन बोलियो, रे भाई, थारे आगे बात करूं और तू किने आगे बात तो नी करे? के सा, मैं की आगे बात नी करूं। बोलो, कांई कहणी चाहो? कि जण कियो, भाई, ऐड़ी बात है कि थंबो अब बारे निकलण आलो है, सोनो है कुंटलां हूं बारे, और आपां यूं करां के भोजन जीमां और जीमन बैंरे वास्ते लेवां भोजन। बे जीमी जण बैंरे वास्ते ऐड़ो भोजन लेवां जिकण में जहर रलावां। बे दो मर जाई और दोनां रा पण सोनो रह जाई। जणा दूजोड़ो हंसियो, डग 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 हंसणो स्टार्ट हुयो कि आ बात तो मेरे जचगी, पण मैं थारे आगे बात करी कोई नहीं। तो कि मैं मन में विचार करियो कि भाई अगर आपणे दोयां रे धन रेवे तो ओ धन आपणे हात पीढ़ी में ही कदे नहीं नटे। जणा दोनों ही बड़ा खुशी हुया, खुशी वे और वो कपट करियो। दोनों ने बठे खत्म करणो प्रोग्राम बणाई और ये बाजार में गया, भोजन लियो, भोजन की आप जीमियो और दोनां रे भोजन लियो, बीं में जहर रलाई दियो। अड़ने दो जणा लारे बे खुदाई करे, बे खुदाई करे तो बे में कलयुग बीतो और बीतो, कलयुग रा पोरा, कलयुग दोनां रे मांय बड़ियोड़ो, जण दोनां री बुद्धि मलिन करी। ए दोनों खुदाई करता आपसरी में बात करे कि भाई एक थने बात बताऊं। तो बोलो। तो बात ऐड़ी है, आपां यूं करां के खुदाई आपां करी, बे भोजन लावणे गया, 2 घंटा रेस्ट करी, दुख आपां देखियो और चार बंट करां, बिना अलावा आपां दो बंट करां। बे दोनों आवेला, भोजन लेन जण मांय बुलावणा। बुलान तेरे कने गैंती, मेरे कने पावड़ो। और आपां अठे आयां रे बाद रे मांय दोनां रे सिर के माथे चोट लगान दोनां ने आपां खत्म कर देवां, तो धन आपणे पूरो ही रह जाए। अब जैसो दोनां रे मेरे कपट पड़ियो, बो ही कपट, बो कलयुग दोनां रे में और प्रवेश करियो। चारां री बुद्धि मलिन कर दी। दगा किसी का सगा नहीं, हमेशा किसी के साथ में दगो नहीं करणो। अगर दगो करे तो वो कोई रे सगो है कोई नहीं। अब उण टेम रे मांई ए दोनों ही मांई खोदाई करे, गैंती पावड़ो लियोड़ा और बे दोनों भाई भोजन जीम और बठूं ए पाछा बैंरे वास्ते भोजन ले और रवाने होगा। रवाने होया, रास्ता में दोनों ही खुशी और बे खोदाई करे, बे उठे गए, बड़ा भारी खुशी। अब बारला तो मन में जाणे कि बे दोनां ने आपां मार देवां और मांय जमीन में बैठा बे विचार करे कि ए आई तो आपां इने मार देवां। वाह भाई कलयुग, अब कलयुग रा खटका, चारां ने बिण बात रो पतो लागे नहीं। अब उण टेम रे मांय दोनों ही भोजन लेन आया और आवते ही बोले कि आप यूं करो, आप बारे आओ और म्हे मांय आवां, म्हे खोदाई करां, आप भोजन जीमो। अब उण टेम रे मांय दोनों ही बैठा, बे कियो रे भाई बारे आवां और पछे पाछा आन भळे मांय खोदाई करां, तो थे यां करो, मांय आ जाओ। जो मैं एक पाड़े बैठ जाऊं, भोजन जीम लेवां और थे एक पाड़े बैठ बैठा खोदाई कर लो, जको ठीक रेवे, खोटी पो नी वे। अर भळे कोई आयगा और धन देख लियो तो भळे फंटाई और धन में हिस्सा रो धणी बण जाई, नी ओ धन आपणे एकला रे रह जाई। अब वे लोभ रे मांई, लालच रे मांई और मांयले पाड़े भोजन ले और मांय बीं जमीन में नीचे उतर गया। भोजन एक पाड़े मेल दियो और ए दोनों ने देन बोलियो कि भई अब यूं करो, थे भोजन जीमो और म्हाने ओ गैंती पावड़ो सुपुर्द करो। ए दोनों ही आपसरी में इशारो कर बांने कह्यो कि भई थे बैठो, कासी दूर हूं आया, चलान भोजन लेन आया, थोड़ो हा खाई लो और पछे म्हे थाने गैंती पावड़ो आपने दे देवां। ए विश्वास रूपी आई परा और भोजन मेल एक पाड़े और दोनों ए विश्राम करियो। ए आपसरी में इशारो करियो। तो अब के देखो, अर थारे कने शस्त्र तू चला और मेरे शस्त्र जो मैं चलाऊं। ए दोनों ही आपसरी में सैन कर और एक दूजा रे सिर में बजीड़ बजायो। अब दोनां रे, ए तो दोनां ने खत्म कर दिया है। अब दोनों ने खत्म कर और दोनों लारे दो बचिया और दोनों अच्छी तरह खुशी हूं हंसे। हंसे जको नी पूछणी बात। दोनों ने मार हंसना स्टार्ट किया कि भाई ओ धन है, ओ पूरो ही अपने रहेगो। बड़ा भारी खुशी वे कि हमें भोजन जीमां, भोजन जीम और पछे इन थंबा ने बारे काढां। अब उन टेम रे माई बे दोनों ही पाछा बी कने जाई भोजन जीमणो चालू करियो। भोजन तो बिंगे में जहर हो। अब भोजन जीमे और भोजन जीम परार उबा रिया, उन टेम जहर कालजे रे चारूं मेर दियो आंटो और दोनों रा बड़े पैंकड़ बोल गया। ए चारों ही जीव और चारों ही प्राणी लोभ रे वास्ते अंत लोभ में आए और चारों ही खत्म होगा। मन लोभी मन लालची, और मन चंचल मन चोर, मन के मते नहीं चालिए, पलक पलक मन और। कभी एक मन वो सिंह है, कभी एक मन वो स्याल, कभी एक इंदर हो चले, कभी एक गूंथे जाल। हमेशा मन लालची वे, लोभी वे, पर मन लारे कदी नी चालनो। और कलयुग वो थंबो पलट और पाछो कलयुग बणियो और कलयुग बण परो हंसणो स्टार्ट हुयो के भाई जको तीन पोरा लागा सतयुग और त्रेता और दवा, बे नवी पोरो अपना लो है, वो मने पतो लागे। भक्ति करनी आए, बे भी जीव ई लालच में आए और जमीन में रहेगा और लालच रे में बारे पैंकड़ बोल गया है। तो हमेशा कलयुग रो बासो है, वो एक सोने के माई है और रुपया में है, पैसा टका में। आदमी लाखीणो वे और बारे में गांव गांवतरे जावे और बिन कने रुपयो मत वो, वो कठे ही बैठ रहे, कठे ही उठे, बिन कोई दिक्कत आवे को नहीं। और कने 5-25 रुपया है और बिन मिनख री ठा पड़ जावे कि इन कने 5 रुपया है, तो बिने आ विचार नी करे कि भाई वो लाख रुपये री देह है, ये मनुष्य आते घात क्यों करां? पण वो माया रे चक्कर रे माई भी आदमी ने खत्म कर दे और बिन साथ रे माई बुरी दशा हो जावे। बुरी दशा क्यों वे कि इने मतलब लालच रे वजहूं। कलयुग रो बासो सोना में और रुपया में है। तो हमेशा कलयुग रो बासो सोना और रुपया में है। जेड़ो अंत लोभ कदी नी करनो, वे जितो ही लोभ करनो और देवणियो परमात्मा है और लोभ में कोई फायदो कोई नहीं है। आ बात आपारी अठे वे सा पूरी। आ बात आप लोगों ने किकर लागी कमेंट करन बता दीजो। अच्छी लागी तो इन वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो और बहुत सारी एड़ी ज्ञान री और मनोरंजन री बातां हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, जिवी नई बात अपलोड करां तो सबहूँ पहला आप लोगों तक पहुँच सके। और आप लोग इन वीडियो ने 80% लोग देखो, केवल 20% ही सब्सक्राइब करो। तो आप सब लोगों ने कहणो है कि आप लोग इन चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो। जितना सब्सक्राइब बढ़ी, बिती बिती बढ़िया बढ़िया बातां आपरे वास्ते मैं लेन आवां। राम राम सा, धन्यवाद।